जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, नवरात्रि के आज आय सातवां दिन अउ आज काव्या मन के स्कूल के आखिरी दिन, मतलब एकर बाद छुट्टी भी लगही। त आज एमन ला बुलाए हे अलग ड्रेस में गरबा बर। त देखो संगवारी हो, मोर बेटी ला मैं सुबह सुबह तैयार कर डरे हूँ अउ बढ़िया से तैयार हो गए हे। कंफर्टेबल वाले कपड़ा पहिनाहूँ ताकि वो हल्का हे एकदम, आसानी से डांस कर सके, इसे कहिके। त देख सके अउ गरबा कर सके कहिके। त ये हो गए बढ़िया से तैयार। अउ अब जाही स्कूल, 9:30 के आसपास हो गए हे, त ओकर स्कूल बस आ गए कहिके फोन आए रहिस हे, त अब काव्या के पापा ल छोड़े बर जाही, टाइम हो गए काबर की। त चलो फिर संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन ह बने रहू, जो भी होही आप मन ला बताहूँ मैं ह, है ना। त चलो फिर मिलथों आप मन से थोड़ा देर बाद, अउ काव्या ला मैं ह बैक कैमरा से आप मन ला दिखाथों, ठीक है। त ए देखो संगवारी हो, काव्या एकदम बढ़िया से हो गए हे रेडी। अउ ए जो लहंगा पहिने संगवारी हो, एला मैं ह ऑनलाइन ही मंगाए रहे हवं। अउ आप मन के बहुत ज़्यादा रिक्वेस्ट हे कि दीदी तोर ऑनलाइन साड़ी शॉपिंग जो भी जतका भी करे हस ओतका के हमन ला दिखाबे वीडियो बना के कहिके, त बहुत जल्दी मैं दिखाहूँ संगवारी हो आप मन ला, जैसे मोला फुर्सत या समय मिलही ओकर हिसाब से। त लहंगा आए रहे संगवारी हो, एकर जो ऊपर के जो ब्लाउज हे ना, ओला खुद मैं बनाए हूँ। त देख सकथव आप मन ह, ए हाफ के हिसाब से रिहिस हवे, मतलब फोटो हाफ के हिसाब से दे रिहिस हे, पर मैं एला लंबा असन बनाहूँ, काबर कि आजकल ऐसे ही चलत हे। त देखो मोर प्रिंसेस बढ़िया से तैयार हो गए हे अउ बहुत अच्छा दिखत हवय। त वाइट वाइट ओकर चुन्नी हे ना, त वाइट वाइट सब चीज ल पहिना दे हूँ मैं ह, त अउ भी अच्छा लगत हवय। त चलो अब ओकर बस तो चल दे हे, काव्या के पापा ओला छोड़े बर जाही। त देख सकथव आप मन ह, बढ़िया से खुश हे अउ बतावत हवे कि ऐसे डांस करहूँ मम्मी, ऐसे होही, ऐसे कहिके। त ये देखो संगवारी हो, अब जावत हवे छोड़े बर, गाड़ी म ही जाही, बाइक म ही। त बाबू के भी आज स्कूल हे, पर वो कहात कि मैं आज स्कूल नहीं जाऊँ, ऐसे कहिके। तब ठीक हे, ऐसे कहिके ओकर पापा भी शुरू शुरू गे हे संगवारी हो, त थोड़ा से रोथे धोथे जाए के समय में, अउ अपन पापा ल कही कि ते ले बर आबे, ऐसे कहिके। त चलो अब काव्या ला मैं ह कर देथव स्कूल बर विदा, ओकर बाद फिर आप मन से मिलथव, काबर के अभी मोर पूरा बचे हवे, बस नाश्ता बनाए रहूँ, खाना पीना भी अउ बनाना हे मोला। अउ काव्या बर मैं ह सेवई बना के डाले हूँ, मीठा सेवई, काबर कि आज के दिन ओकर स्कूल में चलथे, कोई भी चीज लेके आ सकथे ऐसे, बाकी दिन तो सिर्फ रोटी अउ सब्जी ही अलाउ हे। त चलो संगवारी हो, जावत हवे। त ये दोनों भाई बहिनी चल देथे, तान घर हो जाथे सुन्ना। अउ ए करा आज जो बगल वाले देरानी हे ना, चाची के बहू, ओमन अभी जात अपन मइके, यानी कि बाबू ह अपन नानी के घर जात हे, त ओकर बुआ ह लेके आए हे कि बाबू तैयार हो गए, जावत अपन नानी घर कहिके। त संगवारी हो, आज मैं बनाहूँ जिमी कांदा के साग। त रात कन जिमी कांदा ला मैं ह एक दिन पहिली ही रात कन उबाल दे रहेंव, ओकर बाद सुखा दे रहेंव संगवारी हो। अभी बहुत अच्छा से नहीं सूखना चाहिए, हल्का ही सूखना चाहिए, वैसे एकर साग बहुत स्वादिष्ट लगथे खट्टा म। त मैं एला सुखा दे रहेंव हल्का से, ओकर बाद एकर सब्जी मैं ह बनात हूँ। त एकर एला बहुत छोटे नहीं, बड़े-बड़े टुकड़ा में ही मैं एला काट लूहूँ, देख सकथव आप मन ह। त ये देखो संगवारी हो, इसे मैं ह टुकड़ा म एला काट लूहूँ बढ़िया से। अउ सुबह तो नाश्ता हो गए हे सबके, काबर कि मोर तो उपवास रहिथे, त मैं सीधा नहा के ही, पूजा पाठ करके ही खाना खाथव, है ना। अउ आज तो मोर व्रत भी हे। त ये देखो संगवारी हो, एकरा मैं ह बढ़िया से तेल डाल दे हूँ, थोड़ा से ज़्यादा मात्रा में तेल लगथे साग म। अउ एमे ना मतलब पूरा एकर रेसिपी मिलही, काबर कि मैं केहों कि चलो पूरा रेसिपी दे देथन। जैसे तेल ह गरम होइस ना, मैं एमे जीरा छटकाहूँ। जीरा के जगह मेथी या सरसों के इस्तेमाल आप मन कर सकथव, जो भी आप मन ला पसंद हे। मोला जीरा अच्छा लगथे संगवारी हो, त मैं जीरा डालथव। एकरा जीरा डाले के बाद मैं एमे दू ठन सूखा लाल मिर्ची डालहूँ, ओकर बाद एमे मैं कटे हुए प्याज डालहूँ। बहुत झन बहिनी मन कथे, "दीदी, ते खट्टा साग म प्याज डालथस," अइसे कहिके। त हाँ बहिनी, मोर घर पसंद करथे, अउ एकरा बढ़िया से थोड़ा ज़्यादा प्याज डालना हे। अउ प्याज मैं ह डाल देंव, ओकर बाद प्याज ला बहुत ज़्यादा नहीं भूंजना हे, एक बात के ध्यान रखो, थोड़ा ही भुंजाना चाहिए। बाकी जब कांदा ला अच्छा से भूंजबो ना लाल के होत ला, त ये प्याज ऐसे भुंजा जी। अगर इही करा हमन ये प्याज ला ज़्यादा भूंज देबो ना, त जब कांदा ला डालबो अउ साथ में भुंजाही ना, त बहुत ज़्यादा काला हो जाही प्याज। तेकर सेती मैं इसे डालथौं, ये आप मन के ऊपर निर्भर करथे कि आप मन कइसे भूंजथो, है ना। सबके अपन अपन तरीका होथे अउ अपन अपन स्वाद होथे। त एकरा संगवारी हो, मैं ह कांदा ला डाल देंव, जइसे अधपका रिहिस मोर प्याज ह वइसे। अब साथ में बहुत अच्छा से 10 से 12 मिनट तक के एला मैं भूंजहूँ लगातार। शुरुआत में थोड़ा तेज आंच में, नहीं तो फिर यह चिपके ल धरही। वइसे हल्का से सूख गे संगवारी हो, त चिपके के कोई चांस भी नहीं है। त तेल के मात्रा थोड़ा ज़्यादा रहना चाहिए कांदा में, नहीं तो फिर हल्का से जबान ला पकड़थे, खुजलाए टाइप के लगथे। एकर अब बहुत अच्छा से जब हमर कांदा भुंजा गे संगवारी हो 10 से 12 मिनट तक के, वैसे में मैं डाले हूँ दू ठन टमाटर, छोटे छोटे आकार के रिहिस हवे तेला। त आज मैं एला खट्टा में बनाने वाला हूँ, है ना, त देखो आखिरी तक के। अब आप मन ला दिखत होही प्याज बढ़िया से भुंजा गे, साइड साइड में लाल लाल दिखत भी होही, है ना। ओकर बाद टमाटर ला डाले के बाद मैं डालथों नमक, जैसे डालथों टमाटर वैसे नमक, है ना। त मैं एकरा नमक डाल दे हूँ स्वाद के हिसाब से, खट्टा में थोड़ा से नमक ज़्यादा लगथे। नमक डाले के बाद संगवारी हो, एमे बाकी के चीज़ डाल देबो, एला थोड़ा देर ढक के पका लेथन। ओकर बाद त देखो संगवारी हो, नमक ला डाल दे रहूँ। अब मैं अलट पलट देथों थोड़ा से, ताकि अच्छा से टमाटर भी एमे भुंजा जाए। अउ जिमी कांदा के साग ना मोला बहुत स्वादिष्ट लगथे, जैसे भी बने संगवारी हो, मोला दूसरा के हाथ के बहुत अच्छा लगथे। वैसे सीजी व्लॉगर ममता में बहुत सारा रेसिपी हे जिमी कांदा के। जिमी कांदा के जो खुला वाले आथे ना सूखा जिमी कांदा, ओकरो हे, खट्टा के संग हे, जो हमर दिवाली में बनथे ना कुम्हड़ा जिमी कांदा, ओकरो हे। बहुत जल्दी आप मन ला मैं ओकर रेसिपी देने वाला हूँ, जो दिवाली में बनथे ओकर, ठीक है ना। त ये देखो संगवारी हो, एला टमाटर ला अच्छा से मिलाए के बाद एमे फिर बाकी के मसाला पड़ही, जैसे कि हो गए हल्दी पाउडर, लाल मिर्ची पाउडर अउ धनिया पाउडर, यही सब चीज़। त ये सब चीज़ ला डाले के बाद में एला अउ अच्छा से हमला चलाना है। ये देखो संगवारी हो, थोड़ा सा धनिया पाउडर भी डाल देना है। अउ अगर आप मन खट्टा में बनात हो, त मैं तो मसाला नहीं डालूँ। अगर मसालेदार बनात हो ना, त एमे फिर आप मन ह मसाला के इस्तेमाल कर सकत हो, गरम मसाला के। सब चीज़ ला अच्छा से मिलाए के बाद में संगवारी हो, एला थोड़ा देर के लिए हमला भूनना है, जब तक मसाला के कच्चापन नहीं चल दिही, ओकर हल्दी के स्वाद ह अलग नहीं हो जाही। काबर कि अगर हल्दी अच्छे से नहीं भुंजाही ना, त हल्देन हल्देन लगथे संगवारी हो, अगर तुरंत ही पानी डाल देबे त अच्छे से भुंजाना चाहिए। अउ ए करा मैं कांदा ल थोड़ा बड़े आकार में काटे हों, काबर कि अगर छोटे छोटे काटते ना, त एकदम घुल जातिस अउ वो वाली मज़ा नहीं आए, थोड़ा बड़े रहिथे ना, त अच्छा लगथे। ए करा बढ़िया से मैं ह एला भूंज लूँ, कम से कम मसाला डाले के बाद 4 से 5 मिनट अउ भूंजे हों। ओकर बाद संगवारी हो, एमे मेहा डालहूँ पानी। त मैं एकरा कांदा ला छू के देखे हों, बढ़िया नरम हो गए हे, त यही करा मैं एमे पानी डाल दूँ। पानी डाले के बाद संगवारी हो, एला हमला बढ़िया से पकाना है, ओकर बाद ही मही डालना है। अगर आप मन यही करा मही डाल दो ना, त का होही, कांदा अगर कई ठन कड़ा रही ना, त खट्टा ह ना ठोहरा देथे सब्जी ला, अउ ओला पकन नहीं दे। तेकर सेती मही डाले के बाद या दही डाले के बाद म सब्जी ह कड़क आ जाथे। त पहिली अच्छा से पका लेना है, ओकर बाद बढ़िया दही डालना है। त मैं एकरा 1.5 गिलास पानी डाले के बाद एला अच्छा से पानी के आटत ला पकाहूँ, ताकि हमर कांदा बहुत अच्छा से पक जाए अउ अंदर पूरा मसाला एकर भीग जाए। अउ ओकर बाद मैं एमे मही डाल देहूँ संगवारी हो, देख सकथव मही डाले वाले क्लिप ह थोड़ा सा मोर से मिस हो गे। त एकरा मैं ह मही डाले हूँ, जो मठा आथे ना, हमर गाँव तरफ मही बोलथन, त ओला मैं डाले हूँ। वो खट्टा रहिथे संगवारी हो, ओकर से स्वाद बहुत बढ़िया आथे। अउ हमर छत्तीसगढ़ के मन तो भाई मही अउ जिमी कांदा के साग ल जानथेच, है ना। त एकर संगवारी हो, दाल चढ़ा दे हूँ मैं ह। अब एकर बाद मैं ह रोटी भी बना लेथों, ओकर बाद चावल चढ़ाहूँ। त चलो फिर मैं रोटी बेल लेथों। एकरा देख सकथव, अउ सुबह सुबह गैस में ही बनाना ए रहिथे संगवारी हो, काबर कि दोनों कोती ना एक ही जगह बैठ के मैं देख सकथों, ऐसे रहिथे। तब दोनों कोती बनत रहिथे, अउ कुछ अउ बनाना है त इंडक्शन में रख देथों, ऐसे रहिथे संगवारी हो। त ये देखो, बढ़िया से मैं रोटी भी बना देथों। अउ आसानी से फूलथे संगवारी हो, साथे साथ में बेलथों, साथे साथ में सेकथों, फिर भी हो जाथे, देख सकथव आप मन ह। त ये देखो, मैं ह, बहुत झन मन कहे रिहिस कि गैस में नहीं फुलाना चाहिए, ठीक है, पर मोला ना गैस में फुलाना ठीक लगथे, समय के बचत भी हो जाथे अउ जल्दी जल्दी रहिथे ना, तेकर सेती। त एती दाल में सीटी आगे, दाल ला मैं ह बंद कर दे हूँ। ओकर बाद फिर रोटी ला सबो ला मैं ऐसे बना लेथों संगवारी हो। फिर आप मन से मैं ह, झाड़ू पोछा बचे अभी मोर, त नहा धो के सीधा मैं आप मन से मिलहूँ, काबर कि सुबह से ही काम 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 हो जाथे, है ना, सब ला होथे, मोला ही नहीं, त प्राय हर लेडी के सुबह से यही सब चीज़ रहिथे। त देखो संगवारी हो, एकरा नीचे थोड़ा से फिसलथे, काबर कि नीचे में मेट लगा हों ना मैं, तेकर सेती। त चलो फिर सबो रोटी ला बना लेथों, अउ बढ़िया से देखो कैसे फूलथे रोटी ह तेला। ओकर बाद फिर मैं आप मन से नहा वहा के मिलथों। तो संगवारी हो, आज सुबह से ही व्यस्त व्यस्त चलत रहे हों मैं ह, आप मन से बात करे के समय नहीं मिल पाए रहिस हे। त आज देखो काव्या ह गरबा बर बढ़िया से तैयार हो गे, ओकर बाद अपन स्कूल चल दिस हे। स्कूल गे संगवारी हो, ओकर बाद मोर भांची बहुत ज़्यादा जिद करत रहिस हे कि मामी महू ला तैयार कर कहिके। तब मैं ह काव्या के पापा के जाए के बाद में खाना पीना सब चीज़ बनाहूँ संगवारी हो, सुबह नाश्ता बना डरे हूँ ओकर बाद। तब चलो फिर आज के व्लॉग में अपन ह बने रहू। लइका मन ह सब चल दे हे अउ ओकर बाद मैं हूँ अकेला। तब मैं कहूँ कि चलो भाई व्लॉग ला आगे बढ़ाथन, है ना, ऐसे कहिके। त मोर भांची ला भी बढ़िया से सुंदर से तैयार कर दे हूँ, दिखात हूँ आप मन ला कैसे ओला मैं तैयार करे हूँ। अउ फिर आज के व्लॉग में आप मन ह बने रहो। लइका मन के इंतजार है, शाम तक के लइका मन भी आही अउ मोला थाली भी बनाना है, अष्टमी नवमी थाली, त ओकर भी मैं तैयारी करहूँ। त चलो संगवारी हो, आप मन बने रहो व्लॉग में आखिरी तक के, ठीक है। त त देखो संगवारी हो, मोर भांची ला मैं बढ़िया से तैयार कर दे हव अउ एकदम सुंदर दिखत हे। बहुत ज़्यादा जिद करत रहिस हे कि काव्या दीदी ल तैयार करे से, इसने महूँ ल लिपस्टिक लगा, काजल लगा, अइसे कहिके। त ये देखो, एकर मैं बढ़िया लिपस्टिक, काजल सब चीज़ लगा दे हव, बढ़िया सुंदर दिखत हवे। अउ लहंगा पहना महूँ ला, अइसे कहिके कहत रहिस हे। त संगवारी हो, लहंगा तो नइ रहिस हे, काव्या के वाले ड्रेस रखाए रहिस हे, त मैं केहेंव कि चलो एला पहिन अइसे कहिके। अउ बहुत सुंदर ड्रेस ए हा, एला मोर बुआ ह लाए रहिस हे काव्या बर, पर काव्या ह ना नीचे थोड़ा से सितारा सितारा लगे हे ना, त थोड़ा चुभथे कहिके पहिनिस ही नइ हे एको घांव। बस हल्का से एक फोटो बस खिंचवाए बस बर पहिने रहिस, फिर नया के नया रखाए हे, त एला मैं ओला पहिना दे हव। बहुत सुंदर लगत हवे एकर में भी, ये कलर बहुत अच्छा लगथे। त चलो फिर इही बहाना ये ड्रेस के याद भी रहिगे कि काव्या के बचपन के अइसे कहिके, त बहुत सुंदर लागत हवे। अउ ये देखो, अपन डॉल ला दिखात हे, यहू फ्रॉक पहिने हे मामी, ओ महू फ्रॉक पहिने हव कहिके। अब एकदम खुश रहिस फ्रॉक पहिन के ओहा। त लइका मन ला ना, जब ऐसे ही कुछ छोटे-छोटे कपड़ा में अच्छा दिखथे, मोला तो बहुत अच्छा लगथे। फिर फ्रॉक में लइका मन बहुत ज़्यादा सुंदर लगथे, है ना। अउ चलो फिर आप मन ला का पहिनाना पसंद अपन लइका ला, बताहू जरूर। त संगवारी हो, अभी दोपहर के समय हरे अउ मैं अपन रेसिपी के काम म लगहूँ। आज मैं बनाहूँ अष्टमी नवमी थाली। त चलो देखो आप मन हा कइसे मैं अष्टमी नवमी बर माता बर कन्या भोज बर मैं थाली तैयार करथौं, हलवा पूड़ी अउ चना के। चलो फिर आखिरी तक के बने रहो अपन ब्लॉग में। अउ आजकल पता नहीं आप मन ब्लॉग ला ज़्यादा देखत नहीं हो, का परेशानी हे बताहू जरूर। अगर कुछ कमी होही त बताहू संगवारी हो, ताकि मैं हा कुछ सुधार ला पाऊँ। काबर कि आप मन बताथो ना, ओकर से मोला मोर कमी के पता चलथे, ओकर से ही सुधार मैं ला सकथौं, है ना। त बताहू जरूर कमेंट बॉक्स में लिख के संगवारी हो, अगर कुछ भी कमी होही जेकर कारण से आप मन हा नहीं देखत हो मोर ब्लॉग ला। त चलो संगवारी हो, मैं लगथौं अपन काम म, आपो मन बने रहो मोर ब्लॉग म, है ना। त संगवारी हो, एकरा मैं बनाए हव मुर्रा के भेल सांझ कन, अउ एकर शॉर्ट वाली वीडियो मैं डाले हव सीजी ब्लॉगर ममता में, आप मन जाके चेक कर सकथव। वैसे हर कोई ला आथेच, फिर भी मैं केहेंव कि चलो शॉर्ट में वीडियो डाल देथन अइसे कहिके। त बहुत ही अच्छा लगथे हल्का फुल्का नाश्ता संगवारी, जब कभी भी छोटे मोटे भूख लगथे ना, ए तरीका से बना के खा लेव, अच्छा लगथे। मोला तो पसंद आथे भाई। अउ मतलब वेट लॉस करत हो आप मन ह, वजन कम करना है त बेस्ट ऑप्शन है आप मन बर कि एला आप मन ह खा सकथव। वैसे मैं ह तो अभी पूरा ध्यान देत हव कि वजन कम हो जाए, ज़्यादा बढ़े मत कहिके, त खाना पीना थोड़ा कम ही करथौं मैं ह। त बस हल्का फुल्का जो भी हो जाए, या एक टाइम दोपहर बस में खाना अउ रात को बस यही रहिथे मोर। सुबह के नाश्ता तो बहुत कम मैं ह नहीं के बरोबर करथौं या करौं ही नहीं। त ये देख सकथव संगवारी हो, बढ़िया से हमर भेल बन के तैयार है। एला मैं ह प्लेट म निकाल लुहूँ। अउ अच्छा लगथे मोला तो चटपटा भेल, काबर कि एमे डलाए रहिथे नींबू उबू सब चीज़। त अधिकतर तो हमर छत्तीसगढ़ वासी मन ह मुर्रा भेल बना के जरूर से खाथे, बाजार हाट ले मुर्रा लाथे त बचथे त, है ना। त चलो अब मैं अपन नवरात्र के थाली म लगथौं। त संगवारी, मैं पूरा रेसिपी आप मन ला नहीं दिखाऊँ, काबर कि पूरा रेसिपी सीजी ब्लॉगर ममता में जाके जल्दी से चेक करो, लिंक डिस्क्रिप्शन में डाल देथौं मैं, है ना। त ए आज रहिस मोर नवरात्र के थाली। त नवरात्र के थाली में संगवारी हो, मैं ह बनाए हव चना, हलवा, सोहारी, है ना, ये सब चीज़ रहिस हे। अउ ओकर बदे रात कन के समय में रात के खाना पीना बनात हव, संगे म काव्या एकरा साइकिल चलात हे, त कथे कि मम्मी मोर वीडियो बना कहिके। त एकर से आगे कोई वीडियो नहीं कर पाऊँ संगवारी हो, एकर बर आप मन क्षमा करहू। अउ वैसे भी 13 मिनट के वीडियो हो गे रहिस हे, त मैं केहेंव कि बस अतना ही करथन करके काट पीट के 13 मिनट के होथे संगवारी हो, बनथे तो आधा घंटा के वीडियो, ओकर से भी ज़्यादा बन जथे, बहुत सारा क्लिप ला काटे ल लगथे। त चलो फिर मिलथौं जल्दी एक नवा ब्लॉग के संग, तब तक बर मोला देव विदा। नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय भारत, शुभ रात्रि।